गुरुवाभीष्ट सुपुरकं गुरुगणैराश सम्भूषितं चिंताचिंत समस्त वेद निपुणं शिरूपपन्थानुगं गोविन्दाभिधमुज्ज्वलं वरतनुं भक्तान्वितं सुन्दरं वन्दे विश्वगुरुं च दिव्यभगवतं हि प्रियपरं कनकसुरुचिराङ्गं सुन्दरं सौम्यमूर्तिं विविधकुलवरेण्यं श्रीगुरुं सिद्धिपूर्तिं तरुणतपनवासं भक्तिदं चिद्विलासं भज भज तो मनोरे श्रीधरं संविधान गौरांगैक गति ब्रजाश्रितमती गौरधाम स्थिति सशास्त्रवृत्ति कुसंग विरति दुष्ट व्यथा निष्कृति रूपैकरति सनातन नति श्रीजीव तेजस्वती श्री सिद्धांत सरस्वती विजयते गौरिया गोष्ठीपति गुरुदं ग्रंथदं गौरधामदं नामदं मुदा भक्तिदं हृदं वन्दे भक्ति विनोदकं सदा वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुरेव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः पंचतत्त्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकं नमो महावदन्नाय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्नि गौरतिसे नमः तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी विश्वभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्तुते भक्ताभिनपराध लक्ष्यई क्षिप्ताश्च कामादि तरंग मध्ये कृपामयी तां शरणं प्रपन्नां वृंदे नमस्ते चरणारविन्दम् अथो नमंत्र गुरुन् गुरुन् भागवतार्थदान् वेशान जगद्गुरु नत्वा ततो जय मुदिरेत् जय सपरिकर शिशि गुरु गौरांग गांधर्वा गोविंद सुंदर पाद पद्मनां जयस्तु श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। आज गोपाल भट्ट गोस्वामी तिरभाग আমরা গোপাল ভট্ট গোস্বামীর সূচক পড়ব। শ্রী গোপাল ভট্ট প্রভু তুয়া শ্রী চরণ কভু দেখিব কি নয়ন ভরিয়া শুনিয়া অসীম গুণ পাঞ্জরে বিন্ধিল ঘুণ নিছড়িয়া যাইবে মরিয়া পীড়িতে গরল তনু দশবান হেমজ্জনু চাঁদ মুখ অরুণ আধার ঝলকে দর্শন কাতি যিনি মুকুতার পাতি হাসি কহে অমৃত মধু পরাণের পরাণ যার রূপ সনাতনার রঘুনাথ যুগল জীবন পণ্ডিত কৃষ্ণ লোকনাথ জানে দেহ মেহেদ মাত্র সর্বস্ব শ্রী রাধা রমন প্রেমেতে বিথারঙ্গ চৈতন্য চরণ ভৃঙ্গ শ্রীনিবাসে দয়ার অধীন সবে মিলিয়ে রসাস্বাদ ভাববরে উন্মাদ এই ব্যবসায় চিরদিন লীলা সুরধ্বনি রসিক মুকুটমণি রসাবেশে গদ গদ হিয়া অহো অহো রাগ সিন্ধু অহো দীন জনবন্ধু যশ গায় জগৎ ভরিয়া হাহা মূর্তি সুমধুর হাহা করুণারপুর হাহা চিন্তামণি গুণখনি হাহা প্রভু একবার দেখাও মাধুরী সার শ্রীচরণ কমল লাবণী অনেক জন্মের পরে অশেষ ভাগ্যের তরে তুয়া পরিকর পদ পায়ে
নিজ কর্মের দোষে মজিনু বিষয় রসে জনম গোয়াইন খলি খায়। অপরাধ পড়ে মনে তথাপি তোমার গুণে পতিত প্লাবন আশা বন্ধ। লোভেতে চঞ্চল মতি উপেক্ষিলে নাহি গতি ফুকারই মনোহর মন্দ। ইতি ছিল গোপাল ভট্ট গোস্বামী প্রভু সূচক সমাপ্ত। এখানে সংক্ষেপে বলা হয় গোপাল ভট্ট গোস্বামী কার পুত্র? বেঙ্কট ভট্ট।